अगर वह सब ईशान किशन के बैटिंग के दीवाना है जान तो आप लोग के मुस्कुराए के समय वापस आ गइल बा। ऐसा लगत बा कि ईशान किशन वापस आए वाला बाना टीम इंडिया में। हाँ, लक्षण तो लौकत बा कि ईशान किशन के टीम इंडिया में वापसी हो सकेला। काहे ना हो सकेला, जगह ईशान किशन पहले बुच्ची बाबू और अब दिलीप ट्रॉफी में परफॉर्मेंस के लिए बना, वैसे उनके टीम इंडिया के सारा दरवाजा खुल जाए के चाहिए। ईशान किशन टीम इंडिया के हिस्सा रहलन, जबरदस्त परफॉर्मेंस करते रहलन, कई गो मैच में जबरदस्त बैटिंग कैला, लेकिन ओकरा बाद कई गो ऐसा चीज भइल कि सिलेक्टर लोग ओके अवॉइड कर सकत रहे लोग, लेकिन वैसा भइल ना। लेकिन अब 9 महीना बाद ईशान किशन के वापसी के सारा रास्ता खुलत नजर आवता। एकर वजह ईशान किशन के परफॉर्मेंस एक तरफ और दूसरी तरफ सिलेक्टर के उ फैसला जेमे ई कहल जाता सुमन गिल, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज और ऋषभ पंत जैसे तमाम प्लेयर लोग के बांग्लादेश के खिलाफ T20 सीरीज से पहले रिलीज कइल जा सकता। वर्कलोड मैनेजमेंट के तहत कहल जाता कि अगर ऋषभ पंत, सुमन गिल के रिलीज कइल जाता तो ईशान किशन के चांसेस दोनों जगह बन सकता। ईशान के जगह विकेट कीपर बल्लेबाज के तौर पर ऋषभ पंत के जगह बन सकता, ईशान के जगह सुमन गिल के जगह ओपनर बल्लेबाज के तौर पर बन सकता और वो जौन बेहतरीन बल्लेबाजी के लिए बना, यही से उनके जगह 100% मानल जाता। टीम इंडिया के मैच लगातार बा, पहले बांग्लादेश से फिर न्यूजीलैंड से, यही से सुमन गिल, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज और ऋषभ पंत के आराम दिहल जा सकता बांग्लादेश T20 सीरीज। यह वजह बा कि ईशान किशन के जगह बन सकता। आप लोग के का लागत बा, ईशान किशन के खेलने के लेकर चांसेस कितना बा? कमेंट करके बताएं जा। क्रिकेट खबर में ऐसे ही मजेदार न्यूज सुने खातिर लाइक सब्सक्राइब जरूर करी जा।